ಎಂಟನೇ ಅಧ್ಯಾಯ. ಓಂ ನಮಶ್ಚಂಡಿಕಾಯೈ. ಓಂ ನಮಶ್ಚಂಡಿಕಾಯೈ. ಓಂ ಋಷಿರುವಾಚ. ಓಂ ಋಷಿರುವಾಚ. ಚಂಡೇ ಚ ನಿಹತೆ ದೈತ್ಯೇ. ಚಂಡೇ ಚ ನಿಹತೆ ದೈತ್ಯೇ. ಮುಂಡೇ ಚ ವಿನಿಪಾತಿತೆ. ಮುಂಡೇ ಚ ವಿನಿಪಾತಿತೆ. ಬಹುಲೇಷು ಚ ಸೈನ್ಯೇಷು. ಬಹುಲೇಷು ಚ ಸೈನ್ಯೇಷು. ಕ್ಷಯಿತೇಷ್ವಸುರೇಶ್ವರಃ. ಕ್ಷಯಿತೇಷ್ವಸುರೇಶ್ವರಃ. ತತಃ ಕೋಪಪರಾಧೀನ. ತತಃ ಕೋಪಪರಾಧೀನ. ಚೇತಾ ಶುಂಭಃ ಪ್ರತಾಪವಾನ್. ಚೇತಾ ಶುಂಭಃ ಪ್ರತಾಪವಾನ್. ಉದ್ಯೋಗಂ ಸರ್ವಸೈನ್ಯಾನಾನ್. ಉದ್ಯೋಗಂ ಸರ್ವಸೈನ್ಯಾನಾಂ. ದೈತ್ಯಾನಾಮಾದಿದೇಶಃ. ದೈತ್ಯಾನಾಮಾದಿದೇಶಃ. ಅದ್ಯ ಸರ್ವಬಲೈರ್ದೈತ್ಯಾಃ. ಅದ್ಯ ಸರ್ವಬಲೈರ್ದೈತ್ಯಾಃ. ಷಡಶೀತಿರುದಾಯುಧಾಃ. ಷಡಶೀತಿರುದಾಯುಧಾಃ. ಕಂಬೂನಾಂ ಚತುರಾಶೀತಿ. ಕಂಬೂನಾಂ ಚತುರಾಶೀತಿ. ನಿರ್ಯಾಂತು ಸ್ವಬಲೈರ್ವೃತಾಃ. ನಿರ್ಯಾಂತು ಸ್ವಬಲೈರ್ವೃತಾಃ. ಕೋಟಿವೀರ್ಯಾಣಿ ಪಂಚಾಶಃ. ಕೋಟಿವೀರ್ಯಾಣಿ ಪಂಚಾಶಃ. ದಸುರಾಣಾನ್ ಕುಲಾನಿ ವೈ. ದಸುರಾಣಾನ್ ಕುಲಾನಿ ವೈ. ಶತಂ ಕುಲಾನಿ ಧೌಮ್ರಾಣಾನ್. ಶತಂ ಕುಲಾನಿ ಧೌಮ್ರಾಣಾಂ. ನಿರ್ಗಚ್ಚಂತು ಮಮಾಗ್ನಯ. ನಿರ್ಗಚ್ಚಂತು ಮಮಾಗ್ನಯ. ಕಾಲಕಾದೌ ಹೃದಾ ಮೌರ್ಯ. ಕಾಲಕಾದೌ ಹೃದಾ ಮೌರ್ಯ. ಕಾಲಕೇಯಾಸ್ತಥಾ ಸುರಾಃ. ಕಾಲಕೇಯಾಸ್ತಥಾ ಸುರಾಃ. ಯುದ್ಧಾಯ ಸಜ್ಜಾ ನಿರ್ಯಾಂತು. ಯುದ್ಧಾಯ ಸಜ್ಜಾ ನಿರ್ಯಾಂತು. ಆಗ್ನಯಾ ತ್ವರಿತಾ ಮಮ. ಆಗ್ನಯಾ ತ್ವರಿತಾ ಮಮ. ಇತ್ಯಾಜ್ಞಾಪ್ಯಾಸುರಪತಿಃ. ಇತ್ಯಾಜ್ಞಾಪ್ಯಾಸುರಪತಿಃ. ಶುಂಭೋ ಭೈರವಶಾಸನಃ. ಶುಂಭೋ ಭೈರವಶಾಸನಃ. ನಿರ್ಜಗಾಮ ಮಹಾಸೈನ್ಯ. ನಿರ್ಜಗಾಮ ಮಹಾಸೈನ್ಯ. ಸಹಸೈರ್ಬಹುಭಿರ್ವೃತಃ. ಸಹಸ್ರೈರ್ಬಹುಭಿರ್ವೃತಃ. ಆಯಾಂತಂ ಚಂಡಿಕಾ ದೃಷ್ಟಾ. ಆಯಾಂತಂ ಚಂಡಿಕಾ ದೃಷ್ಟಾ. ತತ್ಸೈನ್ಯಮತಿಭೀಷಣಂ. ತತ್ಸೈನ್ಯಮತಿಭೀಷಣಂ. ಜ್ಯಾಸ್ವನೈಃ ಪೂರಯಾಮಾಸ. ಜ್ಯಾಸ್ವನೈಃ ಪೂರಯಾಮಾಸ. ಧರಣಿ ಗಗನಾಂತರಂ. ಧರಣಿ ಗಗನಾಂತರಂ. ತತಃ ಸಿಂಹೋ ಮಹಾನಾದ. ತತಃ ಸಿಂಹೋ ಮಹಾನಾದ. ಮತೀವ ಕೃತವಾನ್ ಕೃಪಾ. ಮತೀವ ಕೃತವಾನ್ ನೃಪಾ. ಘಂಟಾ ಸ್ವನೇನ ತಾನ್ನಾದ. ಘಂಟಾ ಸ್ವನೇನ ತಾನ್ನಾದ. ನಂಬಿಕಾ ಚೋಪಬೃಂಹಯತ್. ನಂಬಿಕಾ ಚೋಪಬೃಂಹಯತ್. ಧನುರ್ಜ್ಯಾ ಸಿಂಹ ಘಂಟಾನಾನ್. ಧನುರ್ಜ್ಯಾ ಸಿಂಹ ಘಂಟಾನಾನ್. ನಾದಾ ಪೂರಿತ ದಿङ्मुಖ. ನಾದಾ ಪೂರಿತ ಧಿನ್ಮುಖ. ನಿನಾದೈರ್ಭಿಷಣೈ ಕಾಲಿ. ನಿನಾದೈರ್ಭೀಷಣೈ ಕಾಲಿ. ಜಿಗ್ಯೇ ವಿಸ್ತಾರಿತಾನನ. ಜಿಗ್ಯೇ ವಿಸ್ತಾರಿತಾನನ. ತನ್ನಿನಾದಮುಪಶ್ರುತ್ಯ. ತನ್ನಿನಾದಮುಪಶ್ರುತ್ಯ. ದೈತ್ಯ ಸೈನ್ಯಶ್ಚತುರ್ದಿಶಂ. ದೈತ್ಯ ಸೈನ್ಯಶ್ಚತುರ್ದಿಶಂ. ದೇವಿ ಸಿಂಹಸ್ತಥಾ ಕಾಲಿ. ದೇವಿ ಸಿಂಹಸ್ತಥಾ ಕಾಲಿ. ಸರೋಷೈಃ ಪರಿವಾರಿತಾಃ. ಶರೋಷೈಃ ಪರಿವಾರಿತಾಃ. ಏತಸ್ಮಿನ್
एतस्मिन्नन्तरे भूपा एतस्मिन्नन्तरे भूपा विनाशाय सुरद्विषाम् विनाशाय सुरद्विषाम् भवायामरसिंहानाम् भवायामरसिंहानाम् मतिवीर्यबलान्विताः मतिवीर्यबलान्विताः ब्रह्मेश गुहविष्णूनाम् ब्रह्मेश गुहविष्णूनाम् तथेन्द्रस्य च शक्तयः ततेन्द्रस्य च शक्तयः शरीरेभ्यो विनिष्क्रम्य शरीरेभ्यो विनिष्क्रम्य तद्रूपै चण्डिकाययुः तद्रूपैश्चण्डिकाययुः यस्य देवस्य यद्रूपै यस्य देवस्य यद्रूपै यथा भूषणवाहनम् यथा भूषणवाहनम् तद्वदेव हि तच्छक्ति तद्वदेव हि तच्छक्ति रसुराण्योद्धुमाययौ रसुराण्योद्धुमाययौ हंसयुक्तविमानाग्रे हंसयुक्तविमानाग्रे साक्षसूत्रकमण्डलुः साक्षसूत्रकमण्डलुः आयाता ब्रह्मणः शक्तिर् आयाता ब्रह्मणः ब्रह्माणीत्यभिधीयते ब्रह्माणीत्यभिधीयते माहेश्वरी वृषारूढा माहेश्वरी वृषारूढा त्रिशूलवरधारिणी त्रिशूलवरधारिणी महाहिवलया प्राप्ता महाहिवलया प्राप्ता चन्द्ररेखा विभूषण चन्द्ररेखा विभूषण कौमारी शक्तिहस्ता च कौमारी शक्तिहस्ता च मयूरवरवाहन मयूरवरवाहन योद्धुमभ्याययौ दैत्यान् योद्धुमभ्याययौ दैत्यान् नम्बिका गुहरूपिणी नम्बिका गुहरूपिणी तथैव वैष्णवी शक्तिर् तथैव वैष्णवी शक्तिर् गरुडोपरि संस्थिता गरुडोपरि संस्थिता शङ्खचक्रगदा शाङ्ख शङ्खचक्रगदा शाङ्खा खड्गहस्ताभ्युपाययौ खड्गहस्ताभ्युपाययौ यज्ञवाराहमतुलम् यज्ञवाराहमतुलम् रूपायै बिभ्रतो हरेः रूपायैयाभिभ्रतो हरेः शक्तिः साप्याययौ तत्र शक्तिसाप्याययौ यत्र वाराहीं बिभ्रति तनुम् वाराहीं बिभ्रति तनुम् नारसिंही नृसिंहस्य नारसिंहे नृसिंहस्य बिभ्रति सदृशं वपुः बिभ्रति सदृशं वपुः प्राप्ता तत्र सटाक्षेप प्राप्ता तत्र सटाक्षेप क्षिप्तनक्षत्रसंहतिः क्षिप्तनक्षत्रसंहतिः वज्रहस्ता तथैवैन्द्री वज्रहस्ता तथैवैन्द्री गजराजोपरि स्थिता गजराजोपरि स्थिता प्राप्ता सहस्रनयना प्राप्ता सहस्रनयना यथा शक्रस्तथैव सा यथा शक्रस्तथैव सा ततः परिवृतस्ताभिः ततः परिवृतस्ताभिः
ईशानो देवशक्तिभिः ईशानो देवशक्तिभिः हन्यन्तामसुरा शीघ्रम् हन्यन्तामसुरा शीघ्रम् मम प्रीत्याह चण्डिकाम् मम प्रीत्याह चण्डिकाम् ततो देवी शरीरात्तु ततो देवी शरीरात्तु विनिष्क्रान्तातिभीषणा विनिष्क्रान्तातिभीषणा चण्डिका शक्तिरत्युग्रा चण्डिका शक्तिरत्युग्रा शिवा शतनिनादिनी शिवा शतनिनादिनी सा चाह धूम्रजटिला सा चाह धूम्रजटिला मीशानमपराजिता मीशानमपराजिता दूतत्वं गच्छ भगवन् दूतत्वं गच्छ भगवन् पार्श्वं शुम्भनिशुम्भयोः पार्श्वं शुम्भनिशुम्भयोः ब्रूहि शुम्भन्निशुम्भं च ब्रूहि शुम्भन्निशुम्भं च दानवावति गर्वितौ दानवावति गर्वितौ ये चान्ये दानवास्तत्र ये चान्ये दानवास्तत्र युद्धाय समुपस्थिताः युद्धाय समुपस्थिताः त्रैलोक्यमिन्द्रो लभतान् त्रैलोक्यमिन्द्रो लभतान् देवा सन्तु हविर्भुजः देवा सन्तु हविर्भुजः यूयं प्रयात पातालै यूयं प्रयात पातालै यदि जीवितुमिच्छथा यदि जीवितुमिच्छता बलाबले पाधत चेत् बलाबले पादत चेत् भवन्तो युद्धकाङ्क्षिणः भवन्तो युद्धकाङ्क्षिणः तदा गच्छत तृप्यन्तो तदा गच्छत तृप्यन्तो मच्छिवाः पिशितेन वः मच्छिवाः पिशितेन वः यतो नियुक्तो दौत्येन यतो नियुक्तो दौत्येन तया देव्या शिवः स्वयं तया देव्या शिवः स्वयं शिवदूतीति लोकेऽस्मिन् शिवदूतेति लोकेऽस्मिन् स्थतः साक्षातिमागता ततः साख्यातिमागताः तेऽपि श्रुत्वा वचो देव्या तेऽपि श्रुत्वा वचो देव्या शर्वाख्यातं महासुराः शर्वाख्यातं महासुराः अमर्षापूरिता जग्मु अमर्षापूरिता जग्मु यत्र कात्यायनी स्थिता यत्र कात्यायनी स्थिता ततः प्रथममेवाग्रे ततः प्रथममेवाग्रे शरशक्युष्टिवृष्टिभिः शरशक्युष्टिवृष्टिभिः ववर्षुरुद्धतामर्षास्ताम् ववर्षुरुद्धतामर्षास्तान् देवीममरारयः देवी मम रारयः सा च तान् प्रहीतान् बाणा सा च तान् प्रहीतान् बाणान् शूलशक्तिपरश्वधान् शूलशक्तिपरश्वधान् चिच्चेदलीलयाद्माता चिच्छेदलीलयाद्माता धनुर्मुक्तैर्महेषुभिः धनुर्मुक्तैर्महेषुभिः तस्याग्रतस्तथा काली तस्याग्रतस्तथा काली शूलपातविदारितान् शूलपातविदारितान् खट्वाङ्गपोतितांश्चारीन् खट्वाङ्गपोथितांश्चारीन् कुर्वती व्यचरत्तदा कुर्वती व्यचरत्तदा कमण्डलुजलाक्षेपा कमण्डलुजलाक्षेपा
आक्षेप हतवीर्यान् हतौजसः हतवीर्यान् हतौजसः ब्रह्माणि चाकरोच्छत्रून् ब्रह्माणि चाकरोच्छत्रून् येन येन स्म धावति येन स्म धावति माहेश्वरी त्रिशूलेन माहेश्वरी त्रिशूलेन तथा चक्रेण वैष्णवी तथा चक्रेण वैष्णवी दैत्यान् जघान कौमारी दैत्यान् जघान कौमारी तथा शक्त्यातिकोपना तथा शक्त्यातिकोपना ऐन्द्रीकुलिशपातेन ऐन्द्रीकुलिशपातेन शतशो दैत्यदानवाः शतशो दैत्यदानवाः पेतुर्विदारिताः पृथ्व्याम् प्रेतुर्विदारिताः पृथ्व्याम् रुधिरौघप्रवर्षिणः रुधिरौघप्रवर्षिणः तुण्डप्रहारविध्वस्ता तुण्डप्रहारविध्वस्ता दंष्ट्राग्रक्षतवक्षसः दंष्ट्राग्रक्षतवक्षसः वाराहमूर्त्यान्यपतम् वाराहमूर्त्यान्यपतम् चक्रेण च विदारिताः चक्रेण च विदारिताः नखैर्विदारिताश्चान्यान् नखैर्विदारितांश्चान्यान् भक्षयन्ति महासुरान् भक्षयन्ति महासुरान् नारसिंही च चाराजौ नारसिंही च राजौ नादापूर्णदिगम्बरा नादा पूर्णदिगम्बरा चण्डाट्टहासैरसुरा चण्डाट्टहासैरसुरा शिवदूत्यभिदूषिताः शिवदूत्यभिदूषिताः पेतुः पृथिव्यां पतिताम् पेतुः पृथिव्यां प्रतितां स्थांश्चकादाथ सा तदा सांशकादाथ सा तदा इति मातृगणं क्रुद्धम् इति मातृगणं क्रुद्धं मर्दयन्तं महासुरान् मर्दयन्तं महासुरान् दृष्ट्वाभ्युपायैर्विविधैर् नेषुर्देवारिसैनिकाः नेषुर्देवारिसैनिकाः पलायनपरान् दृष्ट्वा पलायनपरान् दृष्ट्वा दैत्यान् मातृगणार्दितान् दैत्यान् मातृगणार्दितान् योद्धुमभ्याययौ क्रुद्धो योद्धुमभ्याययौ क्रुद्धो रक्तबीजो महासुरः रक्तबीजो महासुरः रक्तबिन्दुर्यदा भूमौ रक्तबिन्दुर्यदा भूमौ पतत्यस्य शरीरतः पतत्यस्य शरीरतः समुत्पतति मेदिन्यान् समुत्पतति मेदिन्यान् तत्प्रमाणो महासुरः तत्प्रमाणो महासुरः युयुधे स गदा पाणि युयुधे स गदापाणि इन्द्रशक्त्या महासुरः इन्द्रशक्त्या महासुरः ततश्चैन्द्री स्ववज्रेण ततश्चैन्द्री स्ववज्रेण रक्तबीजमताडयत् रक्तबीजमताडयत् कुलिशेनाहतस्याशु कुलिशेनाहतस्याशु बहुशुश्रावशोणितम् बहुशुश्रावशोणितम् समुत्तस्थुस्ततो योधा समुत्तस्तु ततो योधा स्थद्रूपास्तत्पराक्रमाः सद्रूपास्तत्पराक्रमाः यावन्तः पतितास्तस्य
तस्य यावन्तः पतितास्तस्य शरीराद्रक्तबिन्दवः शरीराद्रक्तबिन्दवः तावन्तः पुरुषा जाता तावन्तः पुरुषा जाता तद्वीर्यबलविक्रमाः तद्वीर्यबलविक्रमाः ते चापि युयुधुस्तत्र ते चापि युयुधस्तत्र पुरुषा रक्तसम्भवाः पुरुषा रक्तसम्भवाः समं मातृभिरत्युग्रा समं मातृभिरत्युग्रा शस्त्रपातातिभीषणम् शस्त्रपातातिभीषणम् पुनश्च वज्रपातेन पुनश्च वज्रपातेन क्षतमस्य शिरो यदा शतमस्य शिरो यदा ववाह रक्तं पुरुषा ववाह रक्तं पुरुषा ततो जाता सहस्रशः ततो जाता सहस्रशः वैष्णवी समरे चैनन् वैष्णवी समरे चैनन् चक्रेणाभिजघानः चक्रेणाभिजघानः गदया ताडयामास गदया ताडयामास ऐन्द्रीतमसुरेश्वरम् ऐन्द्रीतमसुरेश्वरम् वैष्णवी चक्रभिन्नस्य वैष्णवी चक्रभिन्नस्य रुधिरस्रावसम्भवैः रुदरस्रावसम्भवैः सहस्रशो जगद्व्याप्तन् सहस्रशो जगद्व्याप्तन् तत्प्रमाणैर्महासुरैः तत्प्रमाणैर्महासुरैः शक्त्या जघान कौमारी शक्त्या जघान कौमारी वाराही च तथासिना वाराही च तथासिना माहेश्वरी त्रिशूलेन माहेश्वरी त्रिशूलेन रक्तबीजं महासुरम् रक्तबीजं महासुरम् स चापि गदया दैत्यः स चापि गदया दैत्यः सर्वा एवाहनत् पृथक् सर्वा एवाहनत् पृथक् मातृः कोपसमाविष्टो मातृः कोपसमाविष्टो रक्तबीजो महासुरः रक्तबीजो महासुरः तस्याह तस्य बहुधा तस्य बहुधा शक्तिशूलादिभिर्भुवि शक्तिशूलादिभिर्भुवि पपातयो वैरक्तौघा पपातयो वैरक्तौघा स्तेना सञ्छतशोऽसुराः सेना सञ्छतशोऽसुराः तैश्चासुरासृक्सम्भूतै तैश्चासुरासुरसम्भूतैः रसुरैः सकलं जगत् रसुरैः सकलं जगत् व्याप्तमासीत् ततो देवा व्याप्तमासीत् ततो देवा भयमाजग्मुरुत्तमम् भयमाजग्मुरुत्तमम् तान् विषण्णान् सुरान् दृष्ट्वा तान् विषण्णान् सुरान् दृष्ट्वा चण्डिका प्राह सत्वरा चण्डिका प्राह सत्वरा उवाच कालीं चामुण्डे उवाच कालीं चामुण्डे विस्तीर्णं वदनं कुरु विस्तीर्णं वदनं कुरु मच्छस्त्रपातसम्भूतान् मच्छस्त्रपातसम्भूतान् रक्तबिन्दून् महासुरान् रक्तबिन्दून् महासुरान् रक्तबीजं
रक्तबिन्दुः प्रतीच्छत्वम् रक्तबिन्दोः प्रतीच्छत्वम् वक्त्रेणानेन वेगिना वक्त्रेणानेन वेगिना भक्षयन्ति चररणे भक्षयन्ति चररणे तदुत्पन्नान् महासुरान् तदुत्पन्नान् महासुरान् एवमेष क्षयं दैत्यः एवमेष क्षयं दैत्यः क्षीणरक्तो गमिष्यति क्षीणरक्तो गमिष्यति भक्ष्यमाणास्त्वया चोग्रान् भक्ष्यमाणास्त्वया चोग्रान् न चोत्पत्स्यन्ति चापरे न चोत्पत्स्यन्ति चापरे इत्युक्त्वा तां ततो देवी इत्युक्त्वा तां ततो देवी शूलेनाभिजघानतम् शूलेनाभिजघानतम् मुखेन काली च गृहे मुखेन काली च गृहे रक्तबीजस्य शोणितम् रक्तबीजस्य शोणितम् ततो सा वा जघानाथ ततो सा वा जघानाथ गदया तत्र चण्डिकाम् गदया तत्र चण्डिकाम् न चास्या वेदनां चक्रे न चास्या वेदनां चक्रे गदापातोल्पिकामपि गदापातोल्पिकामपि तस्याः तस्य देहात्तु तस्याः तस्य देहात्तु बहुशुस्रावशोणितम् बहुशुस्रावशोणितम् यतस्ततस्तद्वक्रेण यतस्ततस्त्वद्वक्त्रे चामुण्डा सम्प्रतीच्छति चामुण्डा सम्प्रतीच्छति मुखे समुद्गता येस्या मुखे समुद्गता येस्या रक्तपातान् महासुराः रक्तपातान् महासुराः तांश्चकादाथ चामुण्डा तांश्चकादाथ चामुण्डा पपौ तस्य च शोणितम् पपौ तस्य च शोणितम् देवी शूलेन वज्रेण देवी शूलेन वज्रेण बाणैरसिभिरुष्टिभिः बाणैरसिभिरुष्टिभिः जघान रक्तबीजन्तन् जघानरक्तबीजन्तम् चामुण्डा पीतशोणितम् चामुण्डा पीतशोणितम् सपपातमही पृष्ठे सपपातमहि पृष्ठे शस्त्रसङ्घसमाहतः शस्त्रसङ्घसमाहतः नीरक्तश्च महीपाला नीरक्तश्च महीपाला रक्तबीजो महासुरः रक्तबीजो महासुरः ततस्ते हर्षमतुलम् ततस्ते हर्षमतुलम् वापुस्त्रिदशानृपा वापुस्त्रिदशानृपा तेषां मातृगणो जातो तेषां मातृगणो जातो ननर्ता शृङ्मदोद्धतः ननर्ता शृङ्मदोद्धतः ॐ स्वस्ति श्रीमार्कण्डेय पुराणे ॐ स्वस्ति श्रीमार्कण्डेय पुराणे सूर्यसावर्णिके मन्वन्तरे सूर्यसावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये अष्टमः देवी माहात्म्ये अष्टमः श्रीजगदम्बार्पणमस्तु।